छा थींदी आहे, रियासत जा तज़ाद कहिड़ा हूंदा आहिनि या उनजी वापसगी जी नोयत बयान करण जी सूरतूं कहिड़ियूं थी सघनि थियूं। जदीद सरमादार रियासतूं या साम्राज्यत जी दैन जदीद बेठकेती रियासतूं कहिड़े तालुक में ऐं कहिड़नि फ़र्क़नि सां हिक ॿिए जे वास्ते में जीअनि थियूं, इहे इन्हनि जहिड़ा खोड़ सारा ॿिया सवाल आहिनि जिन्हनि सवालनि खे कलाकनि जे हिन दौरानीअ में सुलझाइण कंहिं समुंड खे कुज़नि में बंदि करणु बराबरि आहे। पंहिंजे मौज़ूअ जी तवालत ऐं पंहिंजे मौज़ूअ जी अमूमियत जो अंदाज़ो हूंदे ऐं इहा वज़ाहत अॻुवाटी करे थो वञा त शायदि पंहिंजे हिन लेक्चर दौरान पाण खोड़ सारनि पहलुअनि खे मुकमल अंदाज़ में या समूरनि पहलुनि खे मुकमल अंदाज़ में डिटेल सां डील न बि करे सघूं, पर बहरहाल मुंहिंजी इहा कोशिशि हूंदी त आऊं पंहिंजो ऐं पंहिंजनि साथियुनि जो बड़ो अमूमी रवैयो, अमूमी सम्झ रियासत ॾांहुं ऐं रियासत जे सवालनि ॾांहुं पेश करे वञा। तव्हां दोस्ताना मुंहिंजो मौज़ू साथियो पाकिस्तान रियासत जी नौइयत ऐं उन जा तज़ाद। मुंहिंजो मौज़ू जो वास्तो हिन रियासत सां आहे जंहिं रियासत जे तज़िये, जंहिं रियासत जी सम्झ ॾांहुं खोड़ सारा मुख़्तलिफ़ रुझान मौजूदु आहिनि, खोड़ सारा उहाम मौजूदु आहिनि, खोड़ सारा कच्चा, खोड़ सारा कंफ्यूजन्स आहिनि जेके हेठि सियासी हलकनि में मौजूदु आहिनि, जिन्हनि खे सुलझाइणी, जिन्हनि मुंहिंजा निकिरी अची का हिकिड़ी जनरल लाइन ॾियणी मुंहिंजो मक़सदु हूंदो। रियासत जी सम्झ ज़रूरी छो हूंदी आहे? बुनियादी तौर ते जेको बुनियादी सुवाल आहे हिन वटि उहो इहो आहे त कंहिं बि रियासत जी सम्झ आख़िर ज़रूरी छो बणंदी आहे। तारीख़ में ॾियां पाण खे अहिड़ा खोड़ सारा मिसाल मिली वेंदा जिन्हनि मिसालनि इहो साबित कयो आहे त अवाम दोस्त, तोरियत दोस्त तहरीकूं जिनखे रियासत जो खुटल मौज़ूई या हिकु पासाऊं तजियो कयो, उहे हमेशह ॾही पट पयूं त उहे पंहिंजे आख़िरी नतीजे में रियासत खे वधीक मुनज़म, मज़बूत ऐं सघारो बणाइण में पंहिंजो किरदारु अदा कंदियूं आहिनि। उहे रियासत जी सघ बणिजी वियूं, शऊरी या लाशऊरी तौर ते ॼाणींदे ऐं अणॼाणींदे। ॿिए पासे उहे तहरीकूं, उहे तंज़ीमूं, उहे नज़रिया जिन रियासत जो घण पासाओ, हमगीर रियासत जो मुकमल तजियो कयो, रियासत जे सभिनी तज़ादनि जी नौइयती सूरत खे सुञातो, उहे ई तंज़ीमूं, उहे ई तहरीकूं अॻिते वधी उन रियासत खे ड्राहण ऐं उन जी जाइ ते हिकिड़ो मुतबादिल निज़ाम क़ाइमु करण में कामयाबु थियो। घटि में घटि हिन रियासत जे पस मंज़र में या ख़ासि करे सिंध जे पस मंज़र में ॾाढो तजियो इंतिहाई ज़रूरी बणिजी वञे थो। मां सम्झां थो त हिन तजिये जी ज़रूरत जा कुझु बुनियादी कारण आहिनि, छाकाणि त सिंध में तमामु दोस्त या पूरे दोस्त जे नाले में थींदड़ जेका बि सियासत आहे, इन्हनि धाराउनि में थींदड़ सियासत जे सभिनी रुखनि में रियासत ॾांहुं को न को रवैयो ज़रूरु मौजूदु आहे, रियासत जी का न का सम्झ ज़रूरु मौजूदु आहे। पर उन्हनि रवैयनि मंझां, उन्हनि तजियनि मंझां अक्सरियत घणी हद ताईं ॾंद कथाऊं ई आहिनि। उन खोड़ सारियूं ॾंद कथाऊं पाण हिते खणी अची सघूं था, उन्हनि जो ज़िक्र करे सघूं था, पर शायदि आउं चंद हिकु जो ई ज़िक्र करे सघां। असां वटि ख़ासि करे सिंध जे कॉन्फ्रेंस दिल्ली में हिकिड़ो अमूमी रुझान आहे जंहिंमें रियासत ऐं पंजाब खे हिकु करे सम्झो वेंदो आहे। हुननि वटि रियासत ऐं पंजाब सिनोनिम्स आहिनि, हिकिड़ी ई शइ जा ॿ मुख़्तलिफ़ नाला आहिनि। इहो ठीकु आहे त रियासत पंहिंजो पाण में पंहिंजे जौहर में तबक़ाती इस्तिहसाल जो बुनियादी औज़ार आहे। रियासत आहे हिन जे करे छाकाणि समाज में तबक़ाती जड़ान मौजूदु आहे। रियासत तबक़ाती समाज में विगड़प जो नतीजो आहे। रियासत उहो औज़ार आहे जंहिं औज़ार जे ज़रिए समाज ते हावी, समाज ते क़ाबिज़ तबक़ा, समाज में मौजूदु महकूम तबक़नि ते पंहिंजो ग़लबो क़ाइमु रखंदा आहिनि, उनजो इस्तिहसाल जारी रखंदा आहिनि। रियासत पंहिंजे एसेंस में तबक़ाती आहे, पंहिंजी नेचर में तबक़ाती आहे ऐं अहिड़ी रियासत कॾहिं माउ नथी थी सघे। माउ जो तसवुर, रियासत जे माउ हुजण वारो जेको ख़्यालु आहे या तसवुर आहे, इहो बुनियादी तौर ते हिकिड़ो लिबरल रुझान आहे ऐं घटि में घटि खाधीदो जी कंहिं बि पार्टीअ खे अहिड़ो को बि रुझान एंटरटेन करणु न खपे। अच्छा, पाण पाकिस्तानी रियासत खे कीअं था सम्झूं? रियासत जे पंजोड़ में असां सभु सुख आहियूं, रियासत जे पंजोड़ में पाण सभु फाथल आहियूं, रियासत जंहिं रियासत में
के महकूम क़ौमों के हाकिम क़ौमुनि जे इस्तिसाल जो शिकार आहिनि ऐं के महकूम तबका जिन हाकिम तबकनि जे इस्तिसाल जो शिकार आहिनि। अवाम जी अक्सरियत अवाम जी अक़लियत हितां इस्तेमालु थी रही आहे। अवाम जी अक्सरियत अवाम जी अक़लियत माण्हुनि जी हिकु अक़लियत हितां अची बांटिजे थी इन रियासत जी नौरियत इन रियासत जी नेचर खे कीअं सम्झो। तव्हां सभिनी दोस्तनि ॾाढो गुज़ारिश कंदुसि त पाकिस्तानी रियासत पंहिंजे जौहर में पंहिंजे एसेंस में जदीद बैठकती रियासतुनि जो हिकिड़ो क्लासिकल एग्ज़ाम्पल आहे। उहे बैठकती रियासतूं जिन रियासतुनि जो क़यादत ताईं ज़िक्र में करे आयुसि, अहिड़ियूं रियासतूं जिन रियासतुनि खे आज़ादी जे नाले में, अहिड़ियूं रियासतूं जिन रियासतुनि खे इंडिपेंडेंस जे नाले में, ख़ुदि कफ़ालत जे नाले में हिकिड़ो नओं ग़ुलामी जो तौक़ विच में विधो वियो ऐं उहो ग़ुलामी जो तौक़ हो बैनुल अक़वामी मालियाती सरमाए जी सूरत में। तो हे रियासत पंहिंजे एसेंस में उहा ई जदीद बैठकती रियासत आहे। ऐं हे जेकॾहिं पाण इहो चऊं था हे रियासत जदीद बैठकती रियासत जो हिकिड़ो क्लासिकल एग्ज़ाम्पल आहे त मां सम्झां थो इहा ॻाल्हि वाज़े आहे त हिन में उहे समूरियूं ख़ासियतूं हूंदियूं, उहे समूरा पहलू हिन में मौजूदु हूंदा जेके जदीद बैठकती रियासतुनि में हूंदा आहिनि। हे रियासत या हिन रियासत ते मुतवसित तबका, हिन रियासत ते हाकिम तबका, हाकिम धुरियूं कहिड़ियूं आहिनि जिन्हनि जी वज़ाहत ज़रूरी आहे, जिन्हनि खे सम्झणु ज़रूरी आहे, जिन्हनि खे ॾिसणु ज़रूरी आहे। 1947 जो दौर में तोड़े जो नंढे खंड जी सियासत कमज़ोरी हुई, नंढे खंड जा समाजी इंस्टीट्यूशन्स केतिरा बि कमज़ोर हुआ, नंढे खंड जा पॉलिटिकल इंस्टीट्यूशन्स केतिरा बि कमज़ोर हुआ, पर नंढे खंड जा चंद हिकु इंस्टीट्यूशन्स जेके उन ज़माने में कॉलोनियल रियासत खे फेवर कंदा हुआ, कॉलोनियल रियासत जे मफ़ादनि खे सर्व कंदा हुआ, कॉलोनियल रियासतनि जे मफ़ादनि जा मुहाफ़िज़ हुआ, उहे इंस्टीट्यूशन्स तमामु घणा मज़बूत हुआ। उन्हनि इंस्टीट्यूशन्स में हिकिड़ो इंस्टीट्यूशन बदाख़ुद फ़ौज हुई। बरतानिया हिन ख़िते ते मतिलबु गॾियल हिंदुस्तान ऐं पाकिस्तान ते पंहिंजो ग़लबो क़ाइमु रखण लाइ लखनि जी तइदाद में ॾेई फ़ौज भर्ती कई हुई। उहे सिपाही अमूमन फ़ौज जे हेठियनि रैंक्स ते हूंदा हुआ ऐं उन्हनि मंझां तमामु हिकिड़ी मुख़्तसिर अक़लियती हूंदी हुई जेका मथियनि उहिदनि ताईं पुॼण में कामयाबु थींदी हुई। तंहिं हूंदे बि कमांड एंड कंट्रोल फ़ौज जो हमेशह बरतानिया वटि हूंदो। इहा बरतानवी फ़ौज इनफैक्ट इहा हिंदुस्तानी फ़ौज या पाकिस्तानी फ़ौज जेका पंहिंजे फितरत में बरतानवी हुई, जेका पंहिंजे बर्ताव में बरतानवी हुई, इहा हिन ख़िते में बरतानवी मफ़ादनि जी, इंपीरियलिस्ट मफ़ादनि जी, कॉलोनियल मफ़ादनि जी वॾे में वॾी मुहाफ़िज़ हुई। साॻे पासे बरतानिया गॾियल इंडिया में हिकिड़ो ॿियो इदारो जोड़ियो हो जंहिंखे हुननि ब्यूरोक्रेटिक मॉडल या ब्यूरोक्रेसी जो नालो ॾिनो हो। हुननि पुराणो हवाइली बादशाही निज़ाम या बादशाही निज़ाम जे या जेकर हुनखे पाण हिन बहस में नथा पऊं, पर जेकर हुनखे जागीरदाराणो निज़ाम ॾिसी सघिजे, उन निज़ाम जी जाइ ते बरतानिया हिकिड़ो प्योर ब्यूरोक्रेटिक सिस्टम अप्लाई कयो हो। प्योर ब्यूरोक्रेटिक सिस्टम ॾाढो मुनज़म, ॾाढो ऑर्गेनाइज़्ड, ॾाढो इंस्टीट्यूशनलाइज़्ड हो, मुकमल तौर ते इदारती हो ऐं हुनजो पंहिंजो हिकिड़ो मुकमल स्ट्रक्चर हो। ख़ासि करे बरतानिया इंडियन सिविल सर्विसिस एक्ट जे नाले लोकल आम माण्हुनि मंझां, हिंदुनि ऐं मुस्लमाननि मंझां हिकु इम्तिहान ज़रिए हितां जा माण्हू चूंडे करे ब्यूरोक्रेट बणाईंदी हुई ऐं उन्हनि माण्हुनि खे एंग्लिसाइज़ कंदी हुई। उन्हनि माण्हुनि खे उन्हनि जो रत त हिंदुस्तानी हूंदो हो, उन्हनि माण्हुनि जो रत त सिंधी पंजाबी पठान हूंदो हो, पर उहे माण्हू पंहिंजे रताव में, पंहिंजे दिमाग़ में, पंहिंजे ज़हन में, पंहिंजे उसूलनि में ऐं पंहिंजनि नतीजनि में, पंहिंजे नज़रियनि में मुकमल तौर ते बरतानिया जा पैरोकार हूंदा हुआ, छाड़ती हूंदा। इहे ॿ मुनज़म इदारा हुआ जिन्हनि इदारनि जे ज़रिए बरतानिया हिकिड़ो पूरो स्ट्रक्चर जोड़ियो हो, जंहिं स्ट्रक्चर ज़रिए हिन सॼे ख़िते ते हिकिड़ो कब्ज़ो ऐं ग़लबो क़ाइमु कंदी। पार्टीशन वक़्तु, अलहदगी वक़्तु इहे ई ॿ इदारा हुआ जेके हिन ॿिन्ही मुल्कनि खे विरासत में मिलिया, विरसे में मिलिया। उहा मज़बूत फ़ौज, उहा मज़बूत ब्यूरोक्रेसी असांखे विरसे में मिली। हिन रियासत खे इहे ॿई इदारा विरसे में मिलिया ऐं हुन ॾींहं खां वठी हिन ॾींहं ताईं इहे ॿ इदारा हिन रियासत जे अच्छे कार्य जा मालिक आहिनि, हिन रियासत जे अच्छे कार्य खे तय कंदड़ आहिनि। हिन रियासत जे मुआशी खां वेंदे, सियासी खां वेंदे, समाजी पॉलिसियुनि ताईं इहे इदारा आहिनि जेके तय कंदा आहिनि। इहे इदारा हिकिड़े लिहाज़ खां हिन रियासत जो स्ट्रक्चर आहिनि, हिन रियासत जो स्ट्रक्चरल एलिमेंट आहिनि, हिन रियासत जो जड़ावती पासो आहिनि जंहिं ज़रिए रियासत ऑपरेट कंदी आहे, जंहिं ज़रिए रियासत हलंदी आहे। पर उहे मुतवसित
तबका कहिड़ा आहिनि, उहे हुकुमरान तबका कहिड़ा आहिनि जिन्हनि जे मफ़ादनि खे रियासत सर्व करे थी या कंदी अचे पई, इहो तय करणु ॾाढो ज़रूरी आहे। हिकिड़ा हिन मुल्क में हिकिड़ियूं दुनियूं अहिड़ियूं आहिनि जेके दुनियूं चवंदियूं आहिनि त हे रियासत बुनियादी तौर ते जागीरदारी आहे ऐं हिन रियासत में सरमाएदारी अञा अवसर करे रही आहे, अञा डेवलप करे रही आहे। ऐं पोइ उन्हनि अञा खोड़ सारा अहिड़ा माण्हू आहिनि जेके चवंदा आहिनि त नवाज़ शरीफ़ हिन रियासत में मौजूदु सरमाएदारनि जो तर्जुमान आहे, सरमाएदारनि जो नुमाइंदो आहे। अचो त नवाज़ शरीफ़ जे पोयां MQM जे पोयां उन सरमाएदारी जी सपोर्ट कयूं, सरमाएदारनि जी ओसर खे सोलह लफ़्ज़नि में चइजे थो उनखे सपोर्ट कयूं त जीअं जागीरदारी मां असांजी जान छुटे, वॾेरनि मां असांजी जान छुटे। ॿिया अहिड़ा माण्हू आहिनि जेके हिननि सरमाएदारनि जी लंगड़े लूले स्ट्रक्चर खे सपोर्ट कंदे चवंदा आहिनि त अॼु या सुभाणे इहे सरमाएदार इंटरनेशनल इंपीरियलिस्ट स्ट्रक्चर बैनुल अक़वामी तौर ते मौजूदु साम्राजी जड़ाव जेको आहे उन ख़िलाफ़ु विढ़ंदो, छाकाणि त तारीख़ी तौर ते ॾेई बोर्जवाज़ी ॾेई सरमाएदार पंहिंजो तरक़ी पसंदि किरदारु अदा कंदो आहे। रियासतनि अंदरि क़ौमी आज़ादियुनि जा इनकलाब ॾेई बोर्जवाज़ियुनि तरफ़ां आंदल आहिनि, ॾेई बोर्जवाज़ी इनकलाब मुमकिन कया आहिनि। सो इन्हनि धुरनि खे सपोर्ट कजे, इन्हनि धुरनि जे पोयां हलिजे, इन्हनि धुरनि खे अॻवान बणाइजे त जीअं सुभाणे पाण हिन पंजोड़ मां आज़ाद थी सघूं। ऐं अॻु में अर्ज़ु रखियासीं त जदीद बेटकती रियासतुनि जी हिकिड़ी अमूमी ख़ासियत इहा आहे त उन्हनि रियासतुनि अंदरि इहे समूरा स्ट्रक्चर, इहे समूरा मुर्दार घोड़ा हिकु ई वक़्तु हिकिड़े समाज में राइज हूंदा आहिनि। हिन समाज में, हिन रियासत में जेकॾहिं मुतवसित तबिको आहे उहो को हिकिड़ो कोन्हे, उहा का हिकिड़ी धुर कोन्हे, उहो हितां जो जागीरदार बि आहे, उहो हिते मौजूदु अंधो मंडो ॾेही वापारी थोरे सनती सरमाएदार बि आहे। ऐं साॻी जाइ ते हिन रियासत में जेकॾहिं को का टी धुर आहे जंहिंजा तबक़ाती मफ़ाद मौजूदु आहिनि, हिन रियासत जे जड़ाव में को टियों पासो आहे, को टियों तरफ़ आहे जंहिंजा तबक़ाती मफ़ाद जुड़ियल आहिनि, उहो आलमी मुआशी सरमायो आहे, उहो आलमी मुआशी सर्किल आहे, उहो साम्राज बज़ात ख़ुदि पंहिंजो पाण आहे जंहिंजा ॿिनि समूरनि बेटकती रियासतुनि जा जदीद बेटकती रियासतुनि जा हिन रियासत में पंहिंजा इंट्रस्ट मौजूदु आहिनि। इहे टई धुरियूं माना जेकॾहिं अॼु पाण हिन रियासत जे मौजूदु स्ट्रक्चर खे ॾिसूं, हिन रियासत जे राइज तबक़नि खे ॾिसूं, हिन रियासत जे हुकुमरान धुरनि खे ॾिसूं, पाण खे इहा ॻाल्हि मुंहिंजे घर में इलाही वाज़े अंदाज़ में सम्झ में अची वेंदी त हिन रियासत जी ताक़त में भाङे भाईवार इहे समूरियूं धुरियूं हिकु वक़्तु मौजूदु आहिनि। इहे समूरियूं धुरियूं पंहिंजे इंटरनल रिलेशन्स में, पंहिंजे वास्ते में, पंहिंजे तालुक़ में ज़रूरु चंद बुनियादनि ते विढ़ंदियूं बि हूंदियूं, उन्हनि जा चंद इख़्तिलाफ़ बि थींदा हूंदा, पर मजमूई एनालिसिस में इहे टई धुरियूं हिकिड़ी यारीअ में, हिकिड़े ठाह में, हिन समाज जे हिन चइनी क़ौमुनि जे महकूम तबक़नि मथां, हिन चइनी क़ौमुनि मथां हिकिड़ो पूरो स्ट्रक्चर जुड़ियो वेठा आहिनि, जंहिं स्ट्रक्चर ज़रिए इहो मुमकिन आहे तो आवाम जी एॾी वॾी अक्सरियत जो मुआशी इस्तेसाल करे सघनि। पोइ अॻु में अर्ज़ु रखियासीं त बाक़ी जेके रियासती जिबर जा रियासती ॾाढ जा इदारा आहिनि या रियासतूं समूरियूं सूरतूं आहिनि या समूरियूं ख़ासियतूं आहिनि, उहे ख़ासियतूं हिन रियासत में बि मौजूदु आहिनि। उहे ई आइडियोलॉजिकल पहलू हिन रियासत में मौजूदु आहे, उहे ई कोर्सिक पहलू हिन रियासत में मौजूदु आहे। अच्छा पोइ अहिड़ी रियासत, अहिड़ी बेटकती रियासत, अहिड़ी जदीद बेटकती रियासत पंहिंजो पाण में, पंहिंजे जड़ाव में कहिड़नि तज़ादनि खे उभारे थी, कहिड़ा तज़ाद जोड़े अचे थी, कहिड़ा तज़ाद जनरेट करे थी, जेके तज़ाद हिन रियासत लाइ ख़तरनाक आहिनि, ऐं उहा रियासत उन्हनि तज़ादनि खे कहिड़े अंदाज़ सां कीअं हैंडल करे थी, इहो सम्झणु ॾाढो ज़रूरी आहे। पाण हिन रियासत सां, हिन रियासत जे जड़ाव सां आलमी मुआशी सरमाए जो वास्तो या तालुक़ बि सजाए आयासीं, ज़िक्र करे आयासीं। पाण हिन रियासत में ॾेही बोर्जवाज़ी जो किरदारु ते बि चंद ॻाल्हियूं रखी आयासीं। पाण हिन रियासत जे सियासी निज़ाम में, हिन रियासत जे मुआशी निज़ाम में जागीरदार जे किरदार जो पिण खे ज़िक्र करे आयासीं। इहे समूरा तबक़ा, इहे समूरियूं धुरियूं उन जड़ाव, उन्हनि तज़ादनि जा बानीकार आहिनि, उन्हनि तज़ादनि जा बुनियाद आहिनि जिन्हनि में तज़ाद फुटी निकिरनि था। इहो जड़ाव आहे। तमामु बेटकती रियासतूं, ख़ासि करे अहिड़ियूं रियासतूं, जदीद बेटकती रियासतूं, जेके रियासतूं घणियुनि क़ौमुनि जी फेडरेशन जी सूरत में जुड़ियूं हुयूं, जेके रियासतूं हिकिड़े वॾे लार्जर कन्फिडरेशन जी सूरत में डेवलप थियूं हुयूं, उन्हनि रियासतुनि में बुनियादी तज़ाद जेको पोएं इलाइक़े में उभरी अचे थो, जेको संवरी अचे थो, जेको निकिरी अचे थो, जेको चिटो थी अचे थो, उहो लाज़मी तौर ते क़ौमी तज़ाद। हिन रियासत अंदरि बि उन क़ौमी तज़ाद मुख़्तलिफ़ ॾाकनि ते पंहिंजो इज़हार कयो।
मां सम्झां थो त रियासत जे तमामु अवाइली ॾींहंनि में शायदि 1950-51 धारी बंगाल में ॿोलीअ जे मामले ते थींदड़ क्राइसिस इन तज़ाद जी पहिरीं जेका हिकिड़ो ॾेख हो, पहिरियों इज़हार हो जेको थियो त उहा बंगाल जी मूवमेंट डेवलप थींदे 20 सालनि जे अरसे में हिन रियासत जे टुकड़नि ताईं वञी पहुती ऐं बंगाल अलॻि थी हिकु अलॻि रियासत जुड़ी वई। पर इहो इस्तेसाल क़ौमुनि जो इहो इस्तेसाल या क़ौमुनि जो ॾाढ ऐं जबर बंगाल खां पोइ बि जारी रहियो। बंगाल खां पोइ बि ॿियूं मक़ूम क़ौमूं जिन में ख़ासो ख़ासि सिंधी ऐं बलोच और सिंध ऐं बलोचिस्तान इहे रियासत जे पंहिंजे पैटर्न में रहिया ऐं इस्तेसाल अञा ताईं जारी आहे। ॿियो अहम पहलू मूंखे खोड़ सारियूं शयूं कट करणियूं थियूं पवनि, खोड़ सारियूं शयूं शॉर्ट करणियूं थियूं पवनि, जॻह मूंखे बची मिली चुकी आहे। ॿियो अहम पहलू जेको हिन रियासत में मौजूदु आहे हिकु तबक़ाती रियासत हुजण जे नाते हे तबक़ाती इस्तेसाल जो उधार आहे हुन में ॻाल्हि करे आयुसि ऐं हिकिड़े तबक़ाती समाज हुजण जे नाते जेको समूरनि तबक़ाती समाजनि जो बुनियादी कंट्राडिक्शन हूंदो आहे, बुनियादी तज़ाद हूंदो आहे, उहो तबक़ाती तज़ाद ई आहे जेको हिन समाज में बराइज आहे, जेको हिन रियासत में बराइज आहे ऐं हिन रियासत जे समूरनि क़ौमुनि में बराइज आहे। इहो उहो ई तबक़ाती इस्तेसाल आहे जेको इहे जागीरदार, इहे सरमाएदार, इहा फ़ौज, इहा ब्यूरोक्रेसी ऐं इहो आलमी मुआशी सरमायो गॾिजी करे हिन रियासत में मौजूदु मज़लूम ऐं महकूम क़ौमियतुनि तोड़े हाकिम क़ौम जे मज़लूम ऐं महकूम फ़र्दनि जो कनि था। उन्हनि ते दाड़ ऐं जबर जो स्ट्रक्चर ई आहे मुंहिंजे ख़्याल में मूंखे यादि थो पए त कान बख़्शल पंहिंजे हिकिड़ी तकरीर में कंहिं जाइ ते ज़िक्र कयो हो ऐं उहा रिपोर्ट को बाद में मुंहिंजे नज़र में ॾाढो गुज़री। 5 साल जी रिपोर्ट आहे त सिंध में 70% खां मथे माण्हू सिंध में 70% खां मथे माण्हू बुख ऐं बदहाली जो शिकार आहिनि, मेल न्यूट्रिशन जो शिकार आहे। वॾनि खाइण कान कुझु कोन्हे को, वॾनि ॾींहं जो जेको इंटरनेशनल स्टैंडर्ड आहे त हिकिड़े ॾींहं में माण्हू खे केतिरी मुनासिबु ग़िज़ा आहे जेका खाइणु खपे या जेतिरी हुजणु खपे हिकिड़े माण्हू वटि जंहिंजी बुनियाद ते तइ थिए थो माण्हू सुखियो आहे, सताबो आहे। 70% माण्हू ख़ासि ख़ासि सिंध में उन लीक खां उन लाइन खां हेठि ज़िंदगी गुज़ारनि था। माना ॿिनि ॻाल्हियुनि जी मानी खाइण जी ताक़त कोन्हे का। इहो ई हाल बलोचिस्तान में आहे, इहो ई हाल पंजाब जे महकूम ऐं पंजाब जे विकिरल उन पूरे क्लास जो आहे, उन लतड़ियल क्लास जो आहे, उन पूरे तबिके जो आहे। हिकिड़ी ॻाल्हि जेका पाण घटि में घटि मां हिते करणु चाहींदुसि त हिन रियासत वटि घटि में घटि इन मामले में तफ़रीक़ कोन्हे त केरु पंजाबी आहे ऐं केरु पठान आहे। इहो ऐं मुमकिन आहे त कराची जे पावर लूम्स में कमु कंदड़ मज़दूरनि, एहतजाज कंदड़ मज़दूरनि, ट्रेड यूनियन जे मज़दूरनि खे सज़ा ॾिनी वञे, सज़ाऊं ॾिनी वञनि, पर उन रियासत लाइ इहो मुमकिन आहे त फैसलाबाद में फैक्ट्री खे ॿाहिरि ॾियण जे कूड़े इल्ज़ाम में 5 मज़दूरनि खे 500-600 साल जी सज़ा ॾिनी वञे। उन्हनि वटि हिन शइ जी तकलीफ़ कोन्हे। रियासत पंहिंजे एसेंस में पंहिंजो जौहर ज़ाहिर करे थी। हिन तबक़नि जो इस्तेसाल महिल, हिन तबक़नि जी लताड़ महिल उहो इहो फ़र्क़ु नथी रखे त इहो माण्हू सिंधी आहे, इहो माण्हू पंजाबी आहे, इहो माण्हू पठान आहे, इहो बलोच आहे। इहो हिकु जहिड़ो ई तबक़ाती इस्तेसाल आहे। हा, इहा ॻाल्हि ज़रूरु आहे, हिन ॻाल्हि खां इनकार कोन्हे। ऐं अॻु में चई आयो आहियां ऐं अॻु में वज़ाहत रखे आयो आहियां त हिन रियासत में हिकिड़ी हिन जड़ाव में घटि में घटि ॿी दुनिया जे हिन जड़ाव में घटि किथे रियासतुनि जो ख़ासो आहे। हिन रियासतुनि में हिकिड़ी हाकिम क़ौम ॿियनि क़ौमुनि मथां ॿियनि क़ौमुनि खे मग़लूब बणाए थी, ॿियनि क़ौमुनि ते हाकिम बणिजी वञे थी, घणी मुरादी याफ़्ता हुजे थी निस्बतनि ॿियनि क़ौमुनि जे। पर मां इहो मतिलबु कोन्हे त उन क़ौम में विकिरल महकूम तबक़ा कोन्हे। त ज़रूरी आहे त उन्हनि खे बि सम्झिजे ऐं उन्हनि खे बि ॾिसिजे। इहो इंतिहाई अहम आहे। ॿियो जेको बुनियादी तज़ाद हिन रियासत जो आहे, उहो रियासत जो उहो तज़ाद बुनियादी तौर ते आलमी सरमाए सां आहे। उहो तज़ाद आलमी सरमाए सां आहे। आलमी सरमाए जी इहा नौइयत जेका हिन रियासत में मौजूदु आहे, आलमी सरमाए जो इन्फिल्ट्रेशन जेका हिन रियासत में मौजूदु आहे, उहो तज़ाद आहे जेको हिते असांजे समाज में पंहिंजो पाण इज़ारे थो। असांजी रियासत जूं मजमूई पॉलिसियूं, मजमूई न बि सजनि पर अक्सर पॉलिसियूं आलमी मुआशी सरमाए उहो ई डिटरमिन करे थो। आलमी मुआशी सरमाए उहो ई तइ करे थो त तव्हांखे पंहिंजनि रियासती इदारनि में या पंहिंजे मुल्क अंदरि एजुकेशन जी बजट केतिरी रखणी आहे। आलमी मुआशी सरमाए उहो ई तइ करे थो त तव्हांखे हिन मुल्क में कहिड़नि इदारनि ते केतिरी इन्वेस्टमेंट करणी आहे, फ़ौज ॾांहुं केतिरो वञिणो आहे, तालीम ॾांहुं केतिरो वञिणो आहे, हेल्थ ॾांहुं केतिरो वञिणो आहे, प्राइवेटाइज़ेशन ॾांहुं केतिरो वञिणो आहे। रियासत में तेज़ी सां थींदड़ प्राइवेटाइज़ेशन हुजे या हिन रियासत
फ़ौज जो ज़ोर ऐं जबर हुजे, रियासत में वधंदड़ बुनियाद परस्ती हुजे, या हिन रियासत में तेज़ी सां वधंदड़ समाजी मुआशी इस्तिहसाल हुजे, इहे समूरा ॾाका, इहे समूरियूं सूरतूं पंहिंजे एसेंस में उन आलमी मुआशी सरमाए जे साइकिल हथां ई पैदजनि थियूं। उहो आलमी मुआशी सरमाए जो साइकिल ई आहे जेको पंहिंजो इस्तिहसाल, पंहिंजे इस्तिहसाल जा ऑप्शन्स क्रिएट करण लाइ हिननि समाजनि खे इन पुराणे स्ट्रक्चर में जोड़ो रखे थो। इहे पुराणा घोड़ा, पुराणा लाश असांजे कंध ते मौजूदु रखे थो। इहो पंहिंजी इंफिल्ट्रेशन खे बरक़रार रखे थो। कोई IMF जा कर्ज़ हुजनि या वर्ल्ड बैंक जा कर्ज़ मुफ़्त में कोन ईंदा आहिनि। इहे हिन रियासत जी पॉलिसी खे मैनिपुलेट करण लाइ, हिन रियासत जी पॉलिसी खे पंहिंजी फेवर में तय करण लाइ ईंदा आहिनि। इहो आलमी मुआशी सरमायो कंहिं बि सूरत में, इहे आलमी मुआशी ताक़तूं, आलमी सरमाए जी ताक़तूं कंहिं बि सूरत में हितां जे कोरत तरीक़नि जूं, हितां जे कोरत तंज़ीमुनि जूं साकारी नथी थी सघनि, इहो मुमकिन कोन्हे। ॿियो इंतज़ार जंहिंजो ज़िक्र कंदुसि, मां कंटिन्यू करण जी कोशिशि कयां थो। मां कोशिशि कंदुसि, मां हिते वाइंड अप घणो कोन था हलूं पाण। हा, ॿियो रियासत जो बुनियादी तज़ाद, हिन रियासत जे बुनियादी जड़ाव में, हिन रियासत जे जौहर में जेको तज़ाद मौजूदु आहे उहो जमहूरी तज़ाद आहे। उहो जमहूरी तज़ाद आहे। हे रियासत पंहिंजो पाण में, पंहिंजे घर में हिकिड़ी इंतिहाई गैर जमहूरी रियासत आहे जेका पंहिंजे एसेंस में पंहिंजे हिन आस्पेक्ट जो, पंहिंजे हिन पहलू जो बारहा इज़हार कंदी आई आहे। ऐं जीअं अर्ज़ु रखियासीं त हिन रियासत में हुकुमरान तबक़नि जो, हिन रियासत में मौजूदु हाकिम तबक़नि जो हिकिड़ो पूरो गठजोड़ आहे, पूरो सेंसस आहे जेको इंस्टीट्यूशनलाइज़्ड अंदाज़ में, मुकम्मल इदारती अंदाज़ में अवाम ते ग़ालिब आहे। जीअं त हिकिड़ी दुनिया जी रियासत आहे, हो ॾाढो डेमोक्रेटिक स्ट्रक्चर डेवलप ई नथा थियण ॾियनि, ॾाढो डेमोक्रेटिक स्ट्रक्चर सुधरण ई नथा ॾियनि, उसरण ई नथा ॾियनि, जंहिं स्ट्रक्चर जी बुनियाद ते घटि में घटि लीस्ट पॉसिबल हद ताईं, घटि में घटि मुमकिन हद ताईं अवाम खे पंहिंजी राय रखण जो या अवाम खे पंहिंजा मफ़ाद वठण जो को मिली सघे। हिते डेमोक्रेसी जे नाले में जेके ड्रामा रचाया वञनि था, डेमोक्रेसी जे नाले में इमरान ख़ान हुजे, अल्ताफ़ हुसैन हुजे, नवाज़ शरीफ़ हुजे या ज़रदारी जेके नारा हणनि था, उन डेमोक्रेसी जो एसेंस छा आहे, ॿी दुनिया जी अहिड़ी डेमोक्रेसी जी हक़ीक़त छा आहे, इहा अञा करण जी ज़रूरत कोन्हे। छाकाणि तो पंहिंजनि पॉलिसी मुकम्मल अंदाज़ में इन्हनि शयुनि जो इज़हार करे रहिया आहिनि। जंहिं रियासत जे 18 करोड़ अवाम ते, जंहिं रियासत जे 18 करोड़ अवाम जी तालीम ते, जंहिं रियासत जे 18 करोड़ अवाम जी सिहत ते, जंहिं रियासत जे 18 करोड़ अवाम जी तालीमी सिहत ॿिन्ही ते मिलाए टोटल बजट जो 4% ख़र्च थींदो हुजे, ऐं उन रियासत जे ॾाढ ऐं जबर खे क़ाइमु रखण लाइ मौजूदु इदारनि जे बजट ते 40% खां वधीक ख़र्च थींदो हुजे, मां नथो सम्झां त रियासत खां वधीक अनडेमोक्रेटिक स्टेट आहे। इहो ई सबबु आहे त हिन रियासत में अवामी आवाज़, पोइ तबिके जो आवाज़ु, अवामी अक्सरियत जो आवाज़ु उभरी केॾांहुं साम्हूं अची न सघियो आहे, उन माना में साम्हूं अची न सघियो आहे। अवाम चढ़ अंदाज़ में, टुटल फिटल अंदाज़ में के जमहूरी रिवायतूं, के जमहूरी तरीक़ूं जोड़े ज़रूरु थो, एहतजाज ज़रूरु करे थो पंहिंजनि महाज़नि ते, पर उनखे हिकु ऑर्गेनाइज़्ड अंदाज़ में, कंहिं मुनज़्ज़म अंदाज़ में अॼु ताईं का दौर मौजूदु न थी सघी आहे या अची न सघी आहे, या हिन मौजूदु दौर में कोन्हे जेका हुनखे इंस्टीट्यूशनलाइज़्ड अंदाज़ में, हिकिड़े गॾियल अंदाज़ में, हिकिड़े हमगीर अंदाज़ में, तहरीक जी सूरत में डेवलप करे अचे, हिकिड़ो मुनज़्ज़म फोर्स जी सूरत में यूटिलाइज़ करे सघे, मुमकिन न थी सघियो। हिन रियासत जो जमहूरी तज़ाद, हिन रियासत जो हिकिड़ो एसेंशियल तज़ाद आहे। ॿियो तज़ाद जेको हाणोके दौर में, विचड़ जे दौर में, पोइ 50 खां, माना जेकर हुनखे ट्रेस कजे, हुनजी सॼी तारीख़ ॾिसे, मां सम्झां थो पोइ 50 खां 30 सालनि जे अरसे में उहो उभरी आयो, डेवलप थी आयो। उहो आहे बुनियाद परस्ती ऐं सेकुलर धुरनि जो तज़ाद। कुझु दोस्त इहा ॻाल्हि कंदा आहिनि, कुझु दोस्त इहो जवाबु ॼाणाईंदा आहिनि त इहा बुनियाद परस्ती हिन रियासत जी इंसेप्शन सां, हिन रियासत जे ॼमण सां, हिन रियासत जी इब्तिदा सां हिन रियासत में मौजूदु हुई। इहा बुनियाद परस्ती हिन रियासत जे पेट में मौजूदु हुई। रियासत ठहण सां ई बुनियाद परस्त हुई, जीअं दोस्त गॾाए वेंदा आहिनि इसराइल खे, हिन रियासत खे। इन अप्रोच जा कुझु पासा जेका दोस्त बि हूंदा, पर हिन अप्रोच खे मुकमल तौर ते सही करार नथो ॾेई सघे। मां नथो सम्झां हे रियासत एसेंशियली बुनियादी तौर ते मज़हबी आइडियोलॉजी खे सपोर्ट करण लाइ ठाही वई हुई। हे रियासत मथे ज़िक्र कयल अॻु में ॿुधाए मुतासिर तबक़नि, सिंध, बलोचिस्तान, पंजाब तोड़े खैबर पख्तूनख्वा जे जागीरदारनि, कराची, फैसलाबाद, लाहौर तोड़े रावलपिंडी जे सरमाएदारनि, फ़ौज, ब्यूरोक्रेसी ऐं आलमी मालियाती सरमाए जे तहफ़ुज़ लाइ, आलमी मालियाती सरमाए जे इक़्तिदार खे दाइम रखण लाइ
जोड़ी वही हुई न कि मज़हबी आइडियोलॉजी खे प्रोपेगेट करण लाइ। इहो त 1970 जे दहाके जे पोएं हिसे में अची मुमकिन थिए थो त बैनुल अक़वामी सूरत हाल ईअं डेवलप थिए थी जो कोल्ड वार जे एरा में अफगानिस्तान में मौजूदु झेड़े में सोवियत यूनियन या अमेरिका ॿई इन्वॉल्व थी वञनि थियूं ऐं पोइ ईअं अमेरिका हिकिड़ो वॾो सिविलाइज़ेशन थ्रेट करार ॾेई सोवियत यूनियन खे या कम्युनिस्टनि खे काफ़िर करार ॾेई पूरे जी पूरी हिकिड़ी रेंज पूरे जी पूरी हिकिड़ी खेप अरब रियासतुनि में भर्ती करे थी उन पूरे जी पूरी खेप खे अची पाकिस्तान में पोखे थी उहो ॿिज पाकिस्तान में अची पोखे थी। इहा पाकिस्तान जी मिलिट्री हुई बज़ात ख़ुदि पाकिस्तान जी फ़ौज हुई जेका उन टाइम में पंहिंजनि मुफ़ादनि आलमी साज़िश जी सथारी हुई।